लोका। वा, वा। वा, वा, वा। हरिभक्त परायण महाराज, माणिक महाराज। हाव ने। सुंदर असे भजन बोलावाले। बढ़िया। काळो वेरो कपडा धोलेरो तो जीवडा मळो अनमोलेरो। शाबास। संत के, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी ना जाए। मगर किरत कभी ना जाए। बरोबर। गजब रीते तो भजन आवाज म्हणे। हा? वो काई बोल रेच काई बस। वाते कर रेच। हमार घरे प्रत्येक शेजाणी छ। हा। मासी। हा। काई करच मासी? हमार घरे प्रत्येक शेजाणी छ। हा, छ नी। कोई आए तो रोज। हा? कोई आए। रोज। ओर भेनोई आए तो, आकड़ सासू आए तो, कोई आए तो। हा? हाव की जी। ओर भेनोई भी आए। बाई मन कर आकड़ सासू रच गई। कोई आए तो रोज। रोज। मारी याडीन एक दिन रिसावगी। काई करन? तोन धंदो छेई के लागो? हा। काय के लागो? हा। कोई आए तो रोईच के लागो? रोईची। तोर काम धंदो छेई? हा। वो केन लगी। काई की? ताप तोन रोवणी आवनी के मन थोडी आईनी के लागो? हा। मार से जीवाळे लोक छे। हा। मन रोणो लागच के लागो। रोणो लागच। म 4 वाजता घर गो। गो। म 3 वाजता समजा। हा। 3 वाजता घर गो म। गो, गो, गो। मारी याडी हन टेस आरी नी। टेस। ए छोरा। औ। ए छोरा। औ। लगा बाईन फोन के लागो। बाईन फोन लगा। म कशेन? हा। तू लगानी के लागो? लगानी, लगानी। लगानी फोन? हा। Hello baby. औ। काय या? हा। तू डिग्या के लागो। डिग्या। जल्दी आजो के लागो। जल्दी आ। अब हमार छोरीन वाटो घरेम कोई तरी बीमार छ। हा। मार बाप बीमार छ। बीमार छ। कोई बीमार छेनी। हा। निका रोय सारू बोलाई। रोय सार? बाप रे। निका रोय सारू बोलाई। रोय सारू। हा, हा। हा, हा। निका रोय सारू। हाव नी, हाव नी। हमार छोरी 4 वाजतार गाडी पकडी। पकडी। 4 वाजतार गाडी पकडी। हा। 5 वाजता हमार घर आवगी। आवगी नी 5 वाजता। पण गेम काई वेगो? काई वेगो? हमार छोरी हमार घर आयरो। आयरो। अन हमार छेळी दुसरे घर जायरो। हा? एकच वेगो। आहा। हा, छेळी, छेळी। छेळी, छेळी। आ मारी याडी चली गी छेळी देखेन। हाव नी। अन हमार छोरी आवगी घरे माई। घरे मा। आ पामणेर हिशोब कसो छ? कसो? आते आते झडपणो लागत। हा? काई मासी? आते आतेच मळणो लागत। नी तो? वेळ वेगी तो मजा आयेनी। हा, हा। बाप रे। कोण काई कारण छेनी। काई? आपणे दादान मरन 7-8 साल वे जाय तरी। ए दनी। तरी हार करन रोचो। हा? हाव। रोच नी रोच। आ मारी याडी चलेगी दुसरे घर छेळी देखे ना। चलेगी। अब हमार छोरी आई। आई। डायरेक्ट मायर घरेम चलेगी। हाव नी। चारी वडी देखी, कोई बीमार छेनी। हा। आ कोई बीमार छेनी, याडी बलाई भी कशेन के लागो? कशेन बलाई भी? आजी केन लागी हारदा की के लागो। हा। करन बलाईच के लागो। बलाईच, बलाईच। मारी याडी आई नी। आई। अरे। हा। जेर सारू बलाई रोयन मळो कोनी के लागो। हा? बाप रे। शेजाणी देखरी नी। देखरी। रोनी आप। हा? रोनी। उदे। हानू केरी। शेजाणी। हा। आहा। मारी याडी विचार किदी, आप तो जमो कोनी के लागो। हा। पण परभाती के लागो। हा। उठते उठते ना असो झडपू के लागो। हा? उठते उठते? हा, उठती उठती ना। ओहो। असो ढावलो करू के लागो। हा। बाटिकान सेवेन सोगे। सोगे। मारी याडी सुतीच वेरी। हा। हमार छोरी उठन, हांगोळी करन, हाते माई सूटकेस लेन रोडे उबर गी। हा? बाप रे। मारी याडी बलाई ती रोई सारू। रोये सारू। रोयन मळो कोनी। हा, हा। पण मारी याडी विचार किदी। काई किदी? बस स्टँड ताणी तरी जमावू के लागो। हा? बस स्टँड ताणी। वाटे ती? हा, हा। बाप रे। बस स्टँड ताणी तरी। हा। अब हमार छोरी आंग आंग। हा। ओ नानक्या सो छोरा ओर लार लार। लार लार। ओर लार लार मारी याडी। हा। हमार छोरी सनसन चाल। हाव नी, हाव नी। गाडी चली जाय के। हाव नी। मारी याडी ओर लार लार। लार लार। बेबी। आओ। काय या? हा? अब छोरी थांबा कोनी। हा। काई करू छो? हा? हानू, हानू करे नी। कर, कर। म्हणजे येन रोयर हारदारो। हारदारो। ऊ थांबरी कोनी। हा, हा। हाव नी रे। गाडी छूट जाय के। हाव। आजी जावा आंग। हा। मारी याडी हाकार। हाकार। बेबी। आओ। काय या? हा? काई करू छो? हा? हानू करे। हाव नी, हाव नी। बस स्टँड चलेगी नी? चलेगी। हा, हा। हा। पण शेजाणी लार लार। लार। रोज काय देखे। वो लार लार? अला, अला, अला। बाप रे। लार लार। हाव। बस स्टँड चल गे बा। चले गे। मारी याडी आखरी वेळा विचार किदी। हा। अब लास्ट वेळा हाकारूच के लागो। नी तो। रोई तो ठीक छ। नी तो। जायत पर के लागो। हा? आखरी वेळा हाकारी। हाकारी। बेबी। आओ। हमार छोरी आवगी रीस। रीस। आधो घंटा बेबी बेबी केरी छी। हा। काई केरी छी के लागो तू? हा। कनार बेबी बेबी केरी छी? हा। मारी याडी वळख लिदी। काई की? आप मळेनी के लागो। हा। जना मारी याडी केनागी। काई की? काई कोनी केरी। हा। गोलूर हातेम 10 रुपया दिनी चु, पड जाय केरी चु के लागो। हा? महाराज को हबाल। काई को? हाव पर छ। मोत वर छ। मोत वर छ। बरोबर। कारण नानक्यासो भाई बहिणी भजन बोलू छु। हा। सवार परभाती कार्यक्रम करिया। करिया, करिया। अशी विनंती करू छु। हा। हे नानक्या पाडे मा एक जागर मेली रे। ए दो वाली की दो झूठो सारो। मन क्या पाळे मायक। ए जागर मेली रे ना। लोकुरे हवाली किदो। छुटो तारो अंगणा। फिर तारी वाट जो ना। नानक्या पणेम एक जागर मेली रे ना। लोकुरे हवाले किदो, छुटो तारो अंगणा। फिर तारी वाट जोवर विरेणा। देख तयारी काका। हवा। नारायण जाधव, रेवाळो बोरगाव, इंदु समती 51 रुपया देणगी, धन्यवाद। हवा। म सग्गी पाच भेन छ। सग्गी। अन म एकलो भाई छू। हावनी, हावनी। मार तिसरा नंबर भेनेन वळा नाके। वळाय रे, वळाय। ओर घर 2-3 साल म गो कोनी। कोनी। पण एक दन मार बापेन प्रश्न किदो, बा। आओ। भकम दन गेर मको। हाव। म बाई घर गो कोनी छू। हा। मापर बीती जकोण वात छ का काई? हावनी, हावनी। आओ। हाव। मन जायेन। हा। 50 रुपया। हावनी। आयेन 50 रुपया। हाव। तिकीट लागरी। लागरी। मार बाप काई मन 100 रुपया, मार बाप काई मन 500 रुपया दिनो कोनी। कोनी। वटाय 100 नोट। हाव। हातेम दिना को। दिनो नी। जायेन 50। आयेन 50। आयेन 50। बरोबर। चाय पियेन 10 रुपया ऊपर दिनो कोनी। कोनी। अन मारकन काई मोटरसायकल छेनी। हा। पण मार सोबत तयारी देखा। कसे? ए नानक्या सोबत तो जना खादे के थाळी मा। आहा। वा, वा, वा। लाडेती खेळाई रे सवारी तोन झोळी मा। वा भाई, वा भाई, बोल। आज मारो मन गमेनी वीरा पोळी। ए नानक्या सोबत तो जना। ए खादो एक थाळी मा। लाडेती खेळाई रे। सवारी तोन झोळी मा। ओ कोंटान पंगत रेद मको। रेद, रेद। ओ कोंटान पंगत रेद। हाव। अन छोरा नानक्या सो रेद। रेद। छोरी बाटी खायेन जायद। हाव। बाटी खातू खातू ज्यादा कोनी लाय काका। हा। पात्र जर विये समजा। हाव। तो पात्रेम काई आवो कोनी केताणी। हाव। गिलासेर माई बुंदीन लायवाळ फक्त भेन छ। भेन। ओ। हमार छोरा घर। याडी जायेर नंतर याडीर बदल जर जीव देवाळ विये तो फक्त भेन छ। भेन छ रे, भेन छ। वो दिले पर 5 लाख रुपया कर्ज रेद। रेद। पण मार कर्ज नाही फिटो चालच। चालच। मार भाईरो कर्ज फिटी जाय केताणी देवेन धोकेवाळ। हाव भेन। कारण घरती निकळो मा। निकळो, निकळो। आता ती हिंगोली जान मार कंदी। हा। 30 रुपया तिकीट चलेगे काका। चलेगी। लार कतरा रेगे? लार 70। 70 रुपया। हा। 30 रुपया केळा लेलदो। लेलदो। कतरा चलेगे? 60 चलेगे, 40 रेगे। आब कतरा रेगे? 40। 40 रुपया। हा। अब वो हिंगोली ती ओर घर जायेन 20 रुपया तिकीट लागगे। लागगी। आब कतरा रेगे? 20 रुपया। 20 रुपया। हा। मार खिसेम 20 रुपया छ। छ, छ, छ। बरोबर? हा। पण होटो आयेन? हा, 50 लागरे। 50 लागरे। बरोबर। ओ जादू जोडा। हा। मन देखन खुश वेगी। वेगी। हमार छोरा भकम दनेम आयच भा। हा। रात भर रेचो न सवार चल जामोल। हा। भकम दनेम आय रे केलागो। आय रे आय। आज भी भेने घर जाव। जाव। तम काई खाव छो वोन मालम छ। बरोबर। तम केपर सोव छो वोन मालम छ। मालम छ। ओ। हा। हा। अन तम परभ्याती कतरी वाजता उठो छो? हा बा। ई सुद्धा वोन मालम छ। मालम। कारण मार सामू देखन की काका। काई? ए दुडू दुडू आए मारे वीरे वारी गाडी रा। आहा। महल छोडी रे वीरा छोडी तारी मारी रा। वा भाई, वा भाई, वा। दुडू दुडू आए मारे वीरे वारी गाडी रा। आहा। महल छोडी रे वीरा छोडी तारी मारी रा। अरे भाई वा। आज मन मारी झोपडी रे। याडी बापेर आंकी माई फक्त दी जणा आसू आवच। कना, कना? तोन वाटिये सारी जिंदगी भर रोज गेल। हा। फक्त दी जणा रोज हो। कना? पहिले म्हणा। हा। कमीत कमी हावनी। 18 ते 20 साल जे छोरीन पोसच। पोसच। अन वो छोरीन वाया करनाकच। हावनी, हावनी। अन घरेर बार काढच। काढच। जना रोज महाराज। रोज। म्हणजे जे छोरी हम 20 वर्ष पोसे भा। पोसे भा। आबू दुसरे घर चाली। चाली। अन आजे कोणा रोज? कना? दुसरी म्हणा। हा, कना? एकच छोरा छ। छ। अन जीवतेपणे नाळी खराव छ। खराव छ। जना। दी जणा रोज। बरोबर। हा। एक छोरा मुंडो मोड लिदो। मोडो। जना डबडब आंकी माई पाणी भरन रोरोच। रोरेच, रोरेच। हा, अतरी तयारी किदे भा। हाव। जीवतेपणे हमेन नाळी खरारोच। खरारोच। ओ टाइमे पर्या। हा। मार भेने घर चलेगो काका। चलेगो। ओर घर काई खोडी बाटी खादो। खादो। अन सवार परभाती 11 वाजगे। हाव नी। मार खिसेम फक्त 20 रुपया छ। 20 रुपया। आ मन ठालो होटो आतु आयनी। आतु आयनी। दोई छिचारीर हाते माई। हा। 10-10 रुपया देनाको। देनाको। अन मार तयारी काई छ काका? काई? 40 किलोमीटर पैदल जायेर छ। जायेर छ। पण मार भेने कन मांगेर छेई मन। छेनी। म्हणजे कहा? ऊ काई महलेम रेवाळ छोरी छेनी। छेनी रे, छेनी। ऊ रोज मजुरी करन खायवाळ छ। हाव। अरे मारच कन, मार कन छेई। बरोबर। तो ओर कन कतेती आयवाळ छ? को भा, काई कतेती आय ओर कन? हा। हाव। कारण, हा, ओर कन 4 आना छेनी। छेनी। अन मन मांगेर हिम्मत वेरी कोनी। हा, हा। राम राम नाको शेवटेर। हाव। अन बया मग जाऊचू म। जाऊचू। कारण, हाव। ए दुडू दुडू, ए मारे वीरेरी गाडी रे। आहा, हा। वा, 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 वा। महल छोडी रे वीरा, छोडी तारी मारी रे। अरे भाई वा। मन मारी झोपडी वीरे। दोईर हातेम 10 रुपया देनाको। दिनो। अन मार कन 1 रुपया छेई काका। छेनी। करे चालू विषय पर्या। हा। यशोदाबाई चव्हाण। ए चालू विषय पर्या। बरोबर। ए भजने बद्दल। हा। 101 रुपया देन ग्या, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। इंदोने सेवा भाया जगतापेरो आशीर्वाद। वा। कारण काका। आओ। आतेती वतान निकळो म। निकळो। पण आजमाव। आजमाव रे, आजमाव। म आजमायचू। हाव। आवडा भलो प्रेम देवाळो दुनियाम पैदाच हो कोनी काका। कोनी हो। ई दुनियाम नातोच छे जाई। हा। तरी, हा, शेवटी शेवटी मन हाकारी काका हो। हाकारी। ए अमोल। ए अमोल। हुबर, हुबर कलाव। हुबर रे बाबा। मन वाटो। हा। शेवटेर खबर विचाररी वी। विचाररी वी। शेवटी काईतरी केरी वी मग। केरी वी। पण काका वो दन वळकी हूँ। काई की? वो दन मार आत्मा रोयच। हाव। हा। आत्मा रोय। धाटी आई। आई, आई। अन माती बोलीच कोनी। काई की? उपरे खिसेम हात नाकी। नाकी। 1 रुपया लभे कोनी। हा। दोई खिसेम हात नाकी। हाव। चारी खिसे नाक लिदी काका। नाकी रे नाकी। पण 1 रुपया लाभे कोनी। कोनी लाभे। जना मार सामू देखन डब डब रोयन लगी। रोई रे रोई। वेंडोजी काई? काई वेगो? उपरती तडकेर दन छ कलागो। हाव। हाव। उंदाळो दन। अन आपणो घर आटेती 40 किलोमीटर दूर छ। दूर छ। बरोबर? हाव। 40 किलोमीटर दूर छ। हाव नी रे। अन तार कन 1 रुपया छेनी। छेनी। आवडा तडकेम तू पैदल कुकाई जाईस रे कलागो। जाईस रे। काका। आव। वो दन आजमाई छू म। कुकाई आजमाय? जे छोरी करोडपती घरेर छ। छ। ओर पिसा तिजोरीम छ मामा। तिजोरीम। हाव। हाव। अन जे छोरी मोटे घरेर छ। हाव। ओर पिसा अलमारीम छ। अलमारीम छ। पण जे रोज मजुरी करन खावच। खावच। ओर पिसा साकऱ्या डबेम छ काका। हा। वो दन कळोच मन। कळो। ए मारे वीरा घर बाई नानकी सी हांडी। आहा, हा। लाडेती बोली रे तोन जिवाळेती बांधी रे। अरे भाई वा। मूर्ती फरच नेरू वीरे। मारे वीरा घर बाई नानकी सी हांडी है। वा, वा। कारण काका, आओ। मन हुबर करणा की रे बडा। वा, रकाडी। हाटो हटो गी। गी। मन आटो काईतरी दिये केताणी। हाव नी। पण धाटी गी काका। हाव रे, हाव। साकऱ्या लागो लोगा 50 नोट लाई। लाई। अन मार खिसेम नाक दिनी। नाक दिनी रे। वेंडोजी काई केला? काई? कमी से कमी 10 ते 15, 20 वर्ष एक जाग रमे कलागो। रमे। हाव। हाव। तोन म वळकू कोनी तो कुण वळक? हाव रे। धाटी गी काका अन 50 नोट लाई। लाई, लाई। अन खिसेम नाक दिनी। नाकी। हा, मन ओर हातेम देन आयर। हाव नी। पण ऊ मन दिनी काका। दिनी रे, दिनी। जेवढा जिवाळो देवाळो भेन रमासी मन। भेन। मन सगी पाच भेन छ। बरोबर। पण इजे मन खिसेम पिसा नाकी ती। नाकी ती। आवडा तडकेर माई। हाव। मग घर आवगो। आवगो। 3 महिना दन वेर नंतर। हाव। ओन बीमार वेगी। वेगी। ओन लेगे यवतमाळे मा। दवाखाने। 1 महिना दवाखाने रिदी। रिदी रे। लोक कंती पगेम पडो काका। हाव रे, हाव। 1 लाख रुपया मार खिसे माई। हाव। अन मग गाडी पकडो। हाव नी। अन ओर सारू दवाखाने जाय सारू तयारी किदो मा। निकळो। पण वाटे फोन आवगो काका। आवगो रे, आवगो। अब लाख कोनी। हाव। 10 लाख ही लायो। तो भी कामेर छेनी। कामेर छेनी। हा। अरे जे भेन मार खिसे माई 50 रुपया नाकी। नाकी। ओर लाश म 3 घंटा मार छाती पर लाय काका। लाय रे, लाय। तो ये भाईन कशेक वाटो वी है। हाव नी। कारण जतानी आपणे कन छ वतानी कदर करलो। करलो, करलो। एकला तरीके तो तुम्हारा मळे नी। मळे नी। विषय तोड मन देखा जमना पिशाला। हाव। कारण लकू करवता। केर बदल बोलरोच काका। केर बदल। हाव। हाव। आणि जतानी छवतानी यार कदर करल। करल रे, करल। एक वेळा काही चलेगी। पुन्हा मळेनी। एक वेळा सत्यानाश नाकन काही चलेगी काका। हाव रे, हाव। तू कवडाई करोडपती वीस। वीस। तो तोन दोम दोम करे वेळ लागेनी। लागेनी, लागेनी। ई जे बोलरो छ। हाव। येन याडी बापेर कमी। कमी। पण भेनेर ज्यादा छ आशीर्वाद। छ रे, छ। हा। हाव। ओ टाइमे पर, हा, ओ भेनेर लाश म 3 घंटा मार छाती लाय। लाय, लाय। जना काका, हाव। मार आंकी माईती पाणी टप टप रोय लगे रे भडा। लगे। करन। हाव। बापू लाडलो याडी लाडली मेले सासरवासनी। लाडली भेन लाडले। बापू लाडलो याडी लाडली मेले सासरवासनी। इरा आवजो ले जावजो मायरेरी वाठडिया। सखणी भेन ढावाले बारो वनेरा। बापू लाडलो याडी लाडली मेले सासरवासरी। वीरा आवजो ले जावजो मायरेरी वाठडी। सखणी भेन ढावले मा। रोवनी रे। कारण सवार परबातीये चारी भेन एकले भाईन केवाळ छ काका। काई रे? ई असो जीवन छ। हावा। परिवार मार सरीको छ। छ, छ, छ। अरे उई राठोड छ। हावा। ही राठोड छ। छ रे। आणि यांनी पाचे माईती एक चलेगी, चार रेगी छ। हावा। आणि यांनी चार रेगी छ। बरोबर। कारण औ। भारी लाडेती रकाडो मारो बापू, बापू रे। आहा। रकाडो प्रेमेती, रकाडो प्रेमेती। भाई वा। भारी लाडेती रकाडी मारी याडी, याडी। ए भाई। रकाडी प्रेमेती, रकाडी प्रेमेती। ए भाई वा। गोकले तो तारे पागडी म गोकले तो तो। भाई वा। तेरा कडाकार फेको रे बाबू। भारी लाडेती रकाडो मारो बापू। ए बापू रा। भाई वा। रकाडो प्रेमेती, रकाडो प्रेमेती। भारी लाडेती रकाडी मारी याडी। ए याडिया। बाबा। काडरीची जबरीती, काडरीची जबरीती। गोकलेती तारे पागडी मा। गोकलेती तो। कळजेरो टगडा तोडा फेकी रे बापू। लाडलो याडी लाडली मेले सासरवासरिया। वीरा आवजो ले। ए जावजो मायरेरी वाडोडिया। लाडली भेन ढावले मारो आवानेरा। टकलो। हा। ए टकलो। तू जर बोलो बेटा, एंदूर तो जाय पण मारो छाती फाटच। बरोबर। करन तोन बोल करन कुछ मा। हाव। आवाज कसे किस एवढी रे? कसो रे तनी बोले आलो? हा। कल छाती भीतर नरम करना कसो। बरोबर। वो आवाज छोरो। करन? हा। भारी लाडेती रकाडी मारी याडी, याडी। भाई वा। रकाडी प्रेमेती, रकाडी प्रेमेती। भाई वा। गोकलेती तारे दिवसी, गोकलेती तो। कळजेरा कडाकार फेकी ए बाबू। ए भारी लाडेती रकाडो मारो वीर, मारो वीर। ए भाई। रकाडो रे लाडेती, रकाडो रे लाडेती। एक जागे रोई रे, एक जागे रोई कुदे। ए भाई। एक याडी रे दूधे पीदे रे बाबू। आज हमार कन इंडिका छ। हाव। आज हमार कन 1.5-1.5 लाखेर गाडी छ। अच्छा, अच्छा, अच्छा। ज्यादा ज्यादा हमार भेन 50 किलोमीटर छे। हा नी। 50, केर भेन एकांदी की, बताओ भेन 150 किलोमीटर छे? छेनी। एकांदी छे काई? 50-60 किलोमीटर अंतर। हा। हा। ज्यादा ज्यादा 50 किलोमीटर छे। बरोबर। लारेर काळेमा ये टोपीवाळेन विचारलं मको। काई? छकड्याती चले गे, छकड्याती। चले गे, चले गे। छकड्याती गे मको। हा नी। पण कटाळो किदे कोनी। कोनी। आज हमाकन एंडी का छे रे भडा? हाव रे, हाव। हा, दीदी एंडी का तो जाय। हा। अरे 40-40 हजार रुपया मोबाईल छे। अच्छा, अच्छा। साळी फोन लगाय तो विचका विचकान बोला जाम। हा? हा। बरोबर। आणि हमार भेन जर फोन लगाय तो बाई म घर छेई केना का जाम। बार गाम। रोडे पर, रोडे पर। हा। बाई। ओ। तसे थांबन लगायस नी। हा, नी मग घर छेनी। म्हणजे एक बार आईची। हा? अतरा कटाळो हमने ना। बरोबर। केर बद्दल बोल रो छू? हा। अरे कती आरती चालू तो तमार सारू सोनपापडी गोकन लायवाळ फक्त भेन छे रे भडा। भेन छे रे भेन। जे मन की बात मांगली तो। हा। अरे 10 खोली बंगला रे दा। हा। एकांदी खोली मांगी काई तमाकंती? कोनी मांगी। कोनी भ्या मन चावच? हा। ओर अधिकार छे पण मांगे नी मग। मांगे नी। 10 एकर वावर तारकन रे दा। हा। 1.5 एकर मांगी काई केरी कंती? कोनी मांगी। अधिकार छे वरो। हाव नी, हाव। मांगे नी। हा, हा। तोन कमी पड जाय क्या? हाव नी। आपण महाराज केरो तो नी। काई? आता ट्रॅक्टर लेलेत के लागो। लेलेत, लेलेत। वो तो बडाई करायचं। हाव। ई वांदर कना 1 एकर फुकट नागरे नी। हा। नागरे नी। नागरे नी, नागरे नी। हा? हा। 1 एकर नागरे नी। हा। वो तो जाय तो आपणे बळद रे मग। हाव। एकांदन भेना आये। बे आज तन बळद डवरान दनी। दनी, दनी। बळद चारो खारो कोनी बाई काले ती। हा? काले ती चारो खारो कोनी। तब्येत छेनी। देवार तोन देन काई छे। हाव नी। नालायक आवलाद भकम छे काका। हाव रे। केन काई बोले आळता। बरोबर छे। कारण, हा, जे मनक्यान कळगे बोलणं काही मतलब छेनी। छे, छे। आणि जे कळे नी समजा। हा। जिंदगी भरी बोलो तो काही फरक पडे नी समजा। पडे नी, पडे नी। आओ। हा। मंदिरेम बेटो जो हनुमान छे। अच्छा, अच्छा। भाटार छे। हा। बार जे पण नारळ फोड रे नी। हा। उई भाटाच। उई भाटाच। बरोबर छे? हा। एक भाटात देवाच वेगो। वेगो। ये पर चोट्टे चालू छे। हा। कोयान बदा बद ठोके, कोयान बदा बद ठोके। ठोकस, ठोकस। बरोबर छे? हा। कहा? का? कती कमी आहे कोनी। हा। कारण वो ठोकारो छु। जीवनेर माई चार नाता कायमेर छे। कुणास, कुणास? एक याडी, एक बाप, एक भाई, एक भेन छे। बरोबर। जे मनक्या चार नातो टिकाले तो जीवनेर माई। हा। मंदिरेम जायेर गरज छेई नी। छे, छे। लकल बात है। हा नी। कलियुगेर साधने माई कती देव सकन बतावणी मन तू। छे, छे। कती देव छे याबा। हा। हा, लारे एक भजन काढो तम। काई? भाटारो देव केती बोले नी रा। वा, वा। बोले नी रा। बोल, बोल। बोले वाळे ती लोक बोले नी रा, ओन पूछे नी रा। हा, बरा। भाटारो देव बाटी खाए नी। भाटारो देव पाणी पिए नी। खाए वाळेन खरा रा। खाए वाळे ती कटाळो करो छो। हा, नी रे। अन भाटा मुंडांग तम पोळी नी चढाव छो। हा? जम जाव घ्यान बजेट। जमेनी। कने एक भजन अर्धा कमान। आजू? हा। अरे वेळ वेगी कच। वेळ जाय नी हा? ढोलकी फुटगी कच। वेळ जाय नी। वो पान चिरागो का ढोलकी। कोनी, कोनी। तम जायदा जायदा कोनी काई? मन जादा बोलू वाटत। हा? चिराग काई? नगारा वाजायला नी पच। ढोलकी मेल नगारा वाजायला नी रे। अरे कोनी काई? ना आता ना बोलो मनक्या। वेंडे मनक्या भाई। अरे तमार बराबरी कर रे लोक वो। असे बोल रे ते मंडळ आजोच का केरेच वो। कोनी सर? सौ कल्पनाबाई सदाशिव चव्हाण, गणेशपूर, बेटी इंदु समती 51 रुपया। सौ अहिल्याबाई राजू पवार, खानापूर, बेटी इंदु समती 51 रुपया। सौ पूर्णाबाई मधुकर चव्हाण, आसोली इंदु समती, बेटी इंदु समती 51 रुपया। सौ संगीताबाई अनिल चव्हाण, ब्राह्मणवाडा, बेटी इंदु समती 51 रुपया देणगी। 500 रुपया आवगे नी। हा? ढोलकी वाळा देना कटाळो करो। बाबा तू ले लो। पण टेन्शन मत ले। सवार परबाती तो 300 ज्यादा। हा? हा। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। हा, काई कामी आई नी रे भरो काई काम छे। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। हा, हा, हा। काई कामी आई नी रे भरो काई काम छे। कती कामी आई नी वरो काई काम छे। केर बदल बोल रो छु? केर बदल? काई कामी आई नी वरो काई काम छे। हाव नी। आप देख, आपण काई कामी आई नी जेन काम लगायचं कोण केरू छु आपण? को काई लगाय? देख नी तू अब। हा। 12 मिनारो सन भडा, पोळ्यारो सन। वा, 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 अरे भाई वा। बोल, बोल रे। 12 मिनारो सन भडा, पोळ्यारो सन। अरे भाई बोल। ओ सन माई बोल, देन भारी मान। आहा। धुडेर बोधेर काई काम छे। 12 मिनारो सन भडा, पोळ्यारो सन। बोल, बोल। ओ सन माई बळदेन भारी मान। वा, वा। पण धुडेर बळदेर काई काम छे? हा? हाव नी रे। 12 महिना सण फुलार छ नी। छ, छ, छ। बळदे प आपण साज चढावचा। हाव। चवळा ढाकाचा। बरोबर। ओन हांगोळी करावचा। करावचा, करावचा। तमार सामू नांदू बैल दच काई? हा। धुळेर बळद देई नी। कमार आवच। हाव। बरोबर छ? छ। अन खरे पोळार दन बद बद पाणी आये द। आये द। जे आपणे ओरिजिनल बळद छ, हा, ओन खुटेलार बांधाचा आपण। हा। अन जे धुळेर बळद छ, हा, ओन माईर घरी मेलाचा। हा? बरोबर? माई। एकांद दन डवर हाकाले होतो पण। तुट जावच मुंडी माईती। एकांद दन गाडी हाकाले होतो पण। हे कडे माईती खतम। काले जायनी हो। खेचायनी हो देन गाडी। काही धंदा सोडा। हा रे। कारण कती कामी आहे काम लगाय आपण। लगाय, लगाय। 12 महिनारो सण भला, पंचमीरो सण। आहा। वा, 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 बोल। 12 महिनारो सण भला, पंचमीरो सण। बोल भाई, बोल। ओ सण भाई जागो बार भारी मान। आहा। आदेरो नागियारो कारीगर। 12 महिनारो सण भला, पंचमीरो सण। बोल, बोल। ओ सणे माई नागोबान भारी मान। हाव नी। पण आटेर नागोबार काई काम छ? हा? आटेर नागोबा। हा, काईच काम छ। मासा मोठपण करो। काई? अमोल। औ। आपणे घर साप दूध आन पिऊच के लागो। साप? पंचमी दन। बाप रे। कटोरो भर जात के लागो। हा। वर मने ध्यान पिंचले जावच के लागो। वर मने ती? पागल जोगो नी मग। हा। बाप रे। ओ चाल तो मासा देखा। देखा, देखा, चाल। पण मार मासी काई कर मेली? काई कर मेली? घऊर आटो वसण मेली। हा। घऊर आटो। कशान? वर बनाय साप हो। हा? घऊर आटे? घऊर आटे नागोबा। बाप रे। फणीवाळो नागोबा बनाय। हा। अन वर मनांग कटोरी मेल दिने। कशेर? वर मनांग कटोरी मेल दिने। दुधेर? दुधेर। बाप रे। कोण केरे? काय? पी मासा। पी? पी मासा। मासा? हा, हा। बाप रे। नी रे। हा। डुप्लिकेट न परावतो तम। हा। अन वो तो ओरिजिनल जर आवगो तो? हा? आवडा कोण निकळे? आवडा को। सारी घर छोडून धास जाव। हा? पल्ला। कारण संत के, पीतल कांडा सब कोई पूजे, पूजे रे बणिया लोग लुगाई। वाह। कारण ओरिजिनल ते हमें धोको छ भडा। धोको छ। अन डुप्लिकेट कन कन करो तम। हा रे, आज एक सण आवो। कोण जो? 12 महिनारो सण भडा, दसरारो सण। आहा। 12 महिनारो सण भडा, दसरारो सण। बोल भाई बोल। ओ सणे भाई भोज चांदीन भारी मान। आहा। पच झिंझेर पालेर काय गाव। 12 महिनारो सण भडा, दसरावेरो सण। हा। ओ सणे माई सोने चांदीन भारी मान। मान। पण झिंझेर पालेर काई काम छ? हा? हारो दसरा चारी वडी करच नी? करच, करच। बरोबर छ? हा। लोकुण धोवचा आपण। धोवचा। ओलार गेरू। हा। चुनो लगावचा। लगावचा। डुंडो दातळा। हा? ओळ फास। हा। जुनो दातळा। उदे। बाप रे। कोण धोधान मुंड्यांग मेल दादा। हा। चुनो गेरू लगावचा मुंड्यांग। हा। ओसारू बकरा तुंबडी। तुंबडी? आवडी आवडी तुंबडी। हा। बकरा समजन काटा जावन। आहा। कोण धोकना के? धोके। पजारो खेते माई। खेते। जिंजर पालो। हा। तुरीर पालो। हा। जारे पालो लायरो। लायरो। बरोबर? हा। आपणे कन 1 ग्राम जर असली सोनो विये। विये। तो गळेलार छ। छ। ज्यादा विये तो संदुकेम छ। हा। अन हम लोकुन पागल काई बनाय? काई? ओ भाजीपालो लायरो। लायरो। अन लोकुन देरो। काई केरो? ल मासा सोनो। हा? ल मासा सोनो। उदे। लेवाळे खूप हुशार वेग्या। काई करे? हानू लेलच। हा। तोन जायचं हानू फेक देते। हा? काहीच कमी आहे, कमी नाही। हाव नी रे। पगे माईर चपल तोर काटा म्हणजे देईनी। हा, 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 वा रे वा, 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 वा। पगे माईर चपल तोर काटा म्हणजे देईनी। बोल भाई बोल। ओ चपलेर मंदिरेम जाय देईनी। हा, हा। मंदिरेम खडा उरो काय काम। पगे माईर चपल 100 रुपया ल चा 500 ल। ल, ल। कीचड लागे देनी, काटाई भजे देनी। हा। बरोबर? हा। कुणसी ल तू? ल, ल, ल। मळनेर काम करत मको। खूप करच। एकांदन घरे माई नाकन जो। काई कच? घरे बाई बल्लापर गावच। काई कच? ए, ए! ए! बार काढ, बार काढ। हा? बाप रे। अन मंदिरेम चलो जो नी। जो, जो। मंदिरेम येवत लकड नाके। काई? चप्पल बाहेर सोडावे। हा। बरोबर छ? बरोबर। अन माई काई छ? खडाऊ। लकडार खडाऊ छो। बरोबर। कधीच कमी आई नी। हा? नाकन वताणी तो चाल तू। चालते आई नी। वताणी चाल। बतको पड जावच। पाच वेळा पटक झेट। हा? हा। कारण बरोबर। जेन किंमत छ ओन किंमत देना कर भडा। दे रे द। जीवन काही दुमार दुमार आई नी। आई नी, आई नी। कारण, हा, संत केन चले गे। काही? जे जे आपणाशी हवे ते इतराशी सांगावे. शाने करून सोडावे सकळ जण. कारण आबे ताणी बोलो। हाव। सवार परबाती बोलियू। बरोबर। अशी विनंती करू छू। हा। ज्यादा काही बोलायलो छेनी। हा। पण तांडो तमार सुंदर छ। एक नंबर। व्यवहार नाचो म्हणजे विषय छे। हा? हा, व्यवहार। एक नंबर व्यवहार छ मारो। बरोबर। असोच व्यवहार चावच मन। असोच चावच। घडी घडी वाटच बस। हा? हा, बलायनी कच डबल। हा, मत बलाय अजून काई। हा? आपण काई पिसार बोलायचं कोनी। हा। आपण जतरा की उतरा भाव केना कुछ मग। बरोबर। मग काई अतरा पिसा मांगेवाळ महाराज छे? छे, छे, छे। अतरा दिन तो आऊचू। नी तो। ओतरा दिन तो आऊचू। हा। आंगेवाळ केना का महाराज हानू हानू तो दिग्यावाळ भा। हा। विषय छेनी। घर के तो जाणू पण आतो रंग। विषय जरा कमान करीचीच काई तू? का? काई मेंढोची काई तू? काय गो? अजित दादा पवार मुख्यमंत्री बन ग्या। हा। इवाने फुटगो। फुटगो। 51 रुपया लेगो? कोनी लेगो। बरोबर छे। म्हणजे काय तुई फुटी। रतन टाटा देशेन पोसाळो मन ग्या। बरोबर। मरगो। हा। 51 रुपया लेगो? कोनी लेगो। मारे कन लाखे 30 तेर समजा। हा। सवार मरगो तो। हा। ले जाऊंगे सोबतीम 1 रुपया? काई ले जाईनी। हानूच बात। बरोबर। कारण देना का ढोलकी वाला। केरीच काई छेनी। छेनी। क्या कहता है मेरा मेरा? यहाँ कोई नहीं है तेरा। सिकंदर बादशाह सरको मनक्या सुको चलगो। हाँ। सिकंदर बादशाह। सुक्को चलगो, सुक्को। देशेरो राजा रा। बरोबर। भारत देशच कोनी। हा, देशेर राजा। ये धरती पर जतरा देश। हा। वो देशेर राजा रा। बरोबर। सुको चलगो। हा। दुसरो काई छेनी। बरोबर। तुन म सुको जायला था। हा। काल परमाजी। हा। माहूरगडेर हमारो मंत चलगो आज। हा, कालेन। माहूरगडेर मंत चलगो। आज। हा। 30 महंत वेगे होता। हा। आ 31वो महंत दुसरो आयचा आजी। आयचा, आयचा। बरोबर छे? हा। कारण महंते सरीकेन मो छोडी कोनी। हा, नी रे। तो तार मार काई छोडी आज। छेनी। कारण, हा। मर जाय रे। भुला जाय रे। ए, भुला जाय रे। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। आज के आनंद की जय। बोल रे भाई सब संतन की जय।